स्वस्ति श्री गणेशाय नमः। ओम माता सरस्वती जय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। ओम श्री वेद व्यास देवाय नमः। ओम श्री शुकदेवाय नमः। ओम पवन सुत महावीराय नमः। ओम सतगुरुदेवाय नमः। ओम कुलदेवाय नमः। ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेवो महेश्वर। ओम गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओम परम पूज्य सतगुरुदेव जी के चरण कमल और परम पूज्य 1008 महामंडलेश्वर गीता पीठाधीश्वर स्वामी प्रकाशानंद जी महाराज और परम पूज्य महाभगवत के श्रेष्ठ ज्ञाता महात्यागी ब्रह्मलीन श्री चौपा द्वारका शास्त्री जी महाराज और संगीत वृंद श्री सन्नी जी, केश जी और मेरे समक्ष बैठे हुए ब्रह्म विद्या के श्रोतागण, आपके हृदय में बैठे हुए परम पिता परमात्मा और अपने सतगुरु के चरणों में कोटि कोटि नमन करता हूं। बोलो श्री राम जय राम जय जय राम। जय श्री राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। भगवान कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधु, 84 लख जूनी कोला सारें कोला सर्वश्रेष्ठ जून ऐ जेह्ड़ी, एह् इंसान दा झोला ऐ। एह्दे कोला चंगी जून होर कोई नहीं। और बड़े उच्चे कर्म कीते दे होन पिछले जन्में दे, पुन्न कर्म कीते दे होन ते इंसान दा जामा मिलदा। इस्सै जामे विच परमात्मा ने आखे दा कि इस जन्म विच तू मेरी भक्ति करियै मिगी पाई सकदा। इस जन्म विच नहीं परमात्मा दा, मालक दा नां लिया ते केह्ड़ी जून होर ऐ जेह्दे विच अस ओह्दी भक्ति करी सकने आं? एह् आत्मा अज्जै दियां नहीं, संसार विच मता चिर होया ऐ परमात्मा कोलों बिछड़ी दी एह् आत्मा। एह् कोई साढ़ा पैह्ला जन्म नहीं ऐ भई एह् पैह्ली बार ऐ साढ़ा जन्म होया, अग्गें बी बड़े बारी होए दा। हर जन्म विच जे कन्या दा जामा मिलेआ स्त्री दा, ते उसी हर जन्म विच पति ऐ जेह्ड़ा ओह् बदली जंदा। असेंगी चेता भुल्ली जंदा पिछले जन्म विच साढ़े किन्ने पुत्र हे, कु'न घर आह्ला हा, माता पिता कु'न हे। पिछले जन्में दा चेता अगले जन्म विच भुल्ली जंदा। और धर्म प्रेमी बंधुओ, जिन्ने भी जन्म होङन, पूर्ण रूप कन्नै सुखी कोई जन्म भी नहीं। संसार विच दुक्खां दियां पंडां बन्नी लैओ, सुख इक पूरी नहीं मिलदा। ना धन सुख देई सकदा, ना पुत्र सुख देई सकदे, ना पति सुख देई सकदा। सज्जनो, पति भी चंगा होऐ, पुत्र भी चंगे होन, धनवान भी होऐ बंदा, पैसा भी बेशुमार होऐ, जे शरीर गै चंगा नहीं होऐ, दुखी होई जा, बमार होई जा, ते केह्ड़ा लेखा सारा किश? अज्ज संसार दुखी ऐ। कोई धी हत्था दुखी, कोई पुत्तरा हत्था दुखी, कोई घर आह्ले आह्ला दुखी, कोई घर आह्ली आह्ला दुखी, सुखी पूर्ण रूप कन्नै कोई नहीं लभदा। और असल विच जिन्ने नाते बनदे, एह् संत समझांदे, इस करियै सत्संग सुनने आं कि असेंगी परमात्मा दे घरा दा रस्ता लब्भै। परमात्मा कन्नै एह् आत्मा मुड़ियै कि'यां मिली सकदी? जद तक एह् आत्मा परमात्मा कन्नै मिलै नेईं, अस सुखी नेईं रेही सकदे। असली च अस अपने घरै गी बी भुल्ली गेदे आं, अपने मालक गी बी भुल्ली गेदे आं, बस अस कोह्दे आं, साढ़ा मालक कु'न ऐ, साढ़ा पति कु'न ऐ, साढ़ा पिता कु'न ऐ। एह् ग्रां न जेह्ड़े साढ़े घर न, कोई रेजा, कोई मराजपुर, कोई बिश्नाह, कोई कुतै, एह् साढ़ा जन्म होए दा थोड़े चिरै वास्तै। एह् साढ़ा घर नेईं ऐ, साढ़ा देश नेईं ऐ। एह् आत्मा उस परमात्मा दी अंश ऐ जेह्ड़ा अजर अमर ऐ, जेह्ड़ा सतलोक दा वासी। जिसलै ओह्दे बिच समाइयै, फिर ना जन्म होना, ना मौत होनी, पूर्ण रूप कन्नै सुखी होना। जि'यां कोई नदी, इन्ने चिर नदी ऐ जिन्ना चिर ओह् समुंदर बिच मिलै नेईं। जिसलै समुंदर च मिली जा ते नदी दा नांऽ मुक्की जंदा, फिर समुंदर गै बनी जंदा। इ'यां गै आत्मा जिस बेल्लै परमात्मा च मिली जा ते फिर आत्मा आत्मा निं रौंह्दी, बूंद निं रौंह्दी, समुंदर बनी जंदी, परमात्मा बनी। केईं भक्ति करदे करदे समुंदर बिच परमात्मा कन्नै जाई मिलदी आत्मा, उसी आखदे मुक्ति। जन्म मरण कोला रैह्त होई जाना, जन्म लैना ना मरना। हजार बिच्चू डंग मारन, इन्नी दर्द होंदी ऐ जन्म लैंदे ते मरदे, जन्म लैंदे होई बी और मरदे होई बी। धर्म प्रेमी बंधुओ, संत समझांदे ने, इस करियै सत्संग सुनने आं, असेंगी परमात्मा दे घरै गी रस्ता लब्भै। केह्ड़ी सड़क जंदी जेह्ड़ी सिद्धी परमात्मा आह्ली? अस उस रस्ते पर चलचै। और जिनें पिछले जन्म विच सत्संग सुने दे, कोशिश भी उ'ऐ करा करदे, उ'ऐ सत्संग विच जंदे। जिनें पिछले जन्म विच नेईं सुने दे, ओह् सत्संग च आई नेईं सकदे। सत्संग कु'न सुनदे? जिनें पिछले जन्में दे सुने दे। गुरु कु'न बनांदा? जिनें पिछले बनाए दे। जिनें नेईं सुने दे, ओह्दे पाप कर्म उसी सत्संग च नेईं जान दिंदे। उन्नै ना पिच्छे सुने दे, ना अज्ज सुनै करदा ते ना गै अग्गूं सुनने। जिन्नै पैह्ले सुने दे न पिछले जन्म दे, अज्ज बी सुनै करदे और अगले जन्म बिच बी सुनने। 10 जन्म लग्गी जान, 20 जन्म लग्गी जान, इक दिन ते इक दिन परमात्मा कन्नै मिली जागे जे अस रस्ते पर चलगे। संत समझांदे न, द'ऊं गल्लें परमात्मा मिलदा जेह्ड़ा रस्ता जंदा, इक धर्म दा पालन करना, इक परमात्मा दी भक्ति। पर केह्ड़ी भक्ति? जेह्ड़ी सच्ची भक्ति होऐ, धर्म पर बी चलै ते भक्ति बी करै। ते जे छड़ी भक्ति करै ते कम्म चंगे नेईं करै, मंदर रोज जा ते कम्म करै कबत्ते, ते मंदर बी पार नेईं लाना, नेईं लाना। जे गुरु बनाइयै ओह्दी गल्ल मन्नी नेईं ते गुरु बी पार नेईं। हां, गुरु बनाने कोला पैह्लें 20 बार सोचो, गुरु कैसा होना चाहिए। गुरु तो ऐसा चाहिए जो शिष्य कुछ ना ले, शिष्य तो ऐसा चाहिए गुरु तन मन धन सब कुछ दे। गुरु कनेहा चाहिदा ऐ? शिष्य कोला किश मंगै नेईं, ओह्दी श्रद्धा बनी रौंह्दी। जे मंगने आह्ला गुरु होऐ ते शिष्य कोल नेईं होऐ देने दी समर्था, फिर ओह् गुरु कोला छपदा फिरदा। सामनै गुरु आई गेआ ते कुतै अग्गें पिच्छें होंदा मंगना किश, फिर कि'यां कल्याण? गुरु चाहिदा शिष्य कोला किश मंगै नेईं, शिष्य गुरु दे दर्शन होई जान शिष्य गी ते समझी लैओ परमात्मा मिली गेआ। और धर्म प्रेमी बंधुओ, फिर जिस वेले गुरु बनाई लैना, ओह्दे च लक्खां दोश भी होन, अवगुण, फिर ओह्दी निंदेआ नेईं। जिसलै बनाई लैना, फिर ओह्दी निंदेआ। गुरु दे अवगुणें गी नेईं दिक्खना, ओह्दे गुणें गी दिक्खना। नेईं देई सकदे, गुरु नाराज होई जंदा, कोई गल्ल नेईं, तुसें नेईं नाराज होना। तुसें अपनी श्रद्धा घट्ट नहीं करनी, अपनी श्रद्धा बराबर रक्खनी, ओह्दी कोई गल्ल नहीं। गुरु दी निंदेआ करना महापाप ऐ। बनाने कोला पैह्लें हजार बार सोच। फिर गुरु दसदे ने कि आत्मा परमात्मा दी अंश ऐ। यूं सतनाम समुंदर दा कतरा ऐ, जहां तक ओह्दे कन्नै मिली नहीं जा, पूर्ण रूप कन्नै सुखी नहीं होई सकदा। भक्ति करनी, फिर धर्म दा पालन करना। धर्म क्या आखदा? धर्म आखदा, स्त्री दा धर्म ऐ पतिव्रता धर्म दा पालन करना। पैह्ला धर्म ऐ। जेह्ड़ी स्त्री पतिव्रता धर्म दा पालन करदी ऐ, ओह्दे पर परमात्मा खुश ऐ, भामें ओह् मंदर नहीं जंदी, नहीं जंदी, कम्म चंगे करदी, परमात्मा दी भक्ति मन गै मन करदी, नहीं मंदर जंदी, तां भी माता खुश होई जंदी। ते जे मंदर जा, भजन भी चंगे गा ते कम्म करै कबत्ते, ते परमात्मा खुश नहीं होंदा। स्त्री दा धर्म ऐ पतिव्रता धर्म दा पालन करना। इन्नी महिमा ऐ पतिव्रता धर्म दे पालन दी। माता सती अनसुईया ने शिव जी, विष्णु, ब्रह्मा गी त्र'ऊं त्र'ऊं महीने दे बालक बनाए, अपने पुत्र बनाए शिव जी, विष्णु। कैह्दे कन्नै? पतिव्रता धर्म दे पालन। राजा इंद्र जितना मर्जी बरसे, गोवर्धन पहाड़ डोल नहीं सकता, एक सतवंती नारी के आगे ब्रह्मा भी बोल नहीं सकता। इन्नी शक्ति। पतिव्रता नारी दा पैह्ला धर्म केह् ऐ? सवेरे स्नान करियै ते अपने पति दे चरणें हत्थ लाना। मेरियां माता भैनां बैठी दियां न, हत्थ खड़ा करो, किन्नियां जेह्ड़ियां अपने पति दे चरणें हत्थ? इक हत्थ खड़ा। सारी उम्र होई ऐ सत्संग सुन, शायद कुसै ने सनाया भी नहीं होऐ तुसें भी एह् कम्म कर। सत्संग ओह् नहीं ऐ सुनियै इत्थै गै छड्डी जाना, सारा किश कन्नै लेई जाना, भामें इक गै गल्ल लेई जाए, नुक्ता असेंगी लब्भा ऐ, एह् असें कन्नै लेई जाना, अपने जीवन बिच उतारी लैना। अज्ज कोला लग्गियै सारी उम्र अस एह् कम्म करगे। हून बडले कोला लग्गियै करगियां ओह् कम्म, सवेरै स्नान करियै। मेरा राती सत्संग पड़ियाल ब्राह्मण, उत्थै भी में प्रसंग सनाया हा। और सच करी जाने, पड़ियाल ब्राह्मण, सारा पिंड ब्राह्मण ऐ। माता दे मंदर विच सत्संग, शर्मिंदियां होइयां, ओह् ब्राह्मण हा, थोड़ा ज्ञान भी रखदियां, कोई ना पाना। उ'नें आखेआ, "अस सवेरे कोला लग्गियै शुरू करगियां।" सारियें हत्थ खड़ा कीता ते प्रतिज्ञा कीती कि अस बडले कोला लग्गियै शुरू करगे। सानू कुसै संत ने नहीं आखेआ भी अपने घर आह्ले दे भी पैर सवेरै छूह्ने न, चरण स्पर्श करने। मेरा किन्ना मन खुश। मिगी कोई शास्त्री ते है नहीं, ब्राह्मण ते है नहीं, मिगी कैहा दी लोड़ ऐ? मेरे भामें चढ़न पैसे नहीं चढ़न, दुनिया घट्ट आवा ज्ञान देना सच्चा। मिगी परमात्मा ने सब कुछ दित्ते दा ऐ, सबर दित्ते दा होऐ ते समझो सब कुछ दित्ते दा ऐ, कुसै चीज दी कमी नहीं। अपनी गड्डी च तेल पाइयै जन्ना और सत्संग करियै टुरी औना, कुसै कोला आन्ना नहीं लैंदा ते रोज जन्ना। सब परमात्मा दी किरपा ते थुआढ़ा आशीर्वाद। अपना तेल। गल्लां कोरियां करना, भामें कुसै गी मर्चां लगन, कौड़ा, सच्च ते कौड़ा होंदा ना। तुस सवेरे कोला लग्गियै शुरू करगे? हत्थ खड़ा करो। मैं थुआढ़ा फिर आई जाना सत्संग करन। मैं कोई, तुस मिगी जानदे हो, मैं नहीं पता, मैं थुआढ़ा अपना गै। अगर कोई प्रेम कन्नै चले, मेरियें गल्लें पर चले ना, ते परमात्मा भी उसी भक्ति प्रदान करदा, अपने चरणें कन्नै लांदा ऐ। और एह् भी गल्ल चेता रखेओ, बड़ा मन खुश होआ, तुसें सारे हत्थ खड़े कीते न, मैं फिर आनियै कुतै पुच्छी लैंग। और सच करियै आखा दा कि उस दिन भी चरण स्पर्श करने, उस दिन जिस दिन माड़ा मुट्टा घरा दे विच मान मटाव होऐ, होई जंदा, दो घड़े बिगड़े आह्ली जट करांदे। ज्ञानी ना जेह्ड़े सत्संग सुनने आह्ले, ओह् बल्ले बल्ले बोलदे, कोई दूआ घर नहीं सुन लै। इन्नी समझ होंदी। मैं खुद सामने गल्ल, इक बारी पति गी गुस्सा होआ ना, ते घर आह्ली ने चुप करी जाना, इसलै गुस्से च ऐ, घड़ी बार चुप करियै ओह्दा गुस्सा ढली गेआ, ठीक ठाक। ते बंदे ने भी सोचना चाहिदा ऐ कि मेरे घर आह्ली इसलै गुस्से च ऐ, मैं भी घड़ी चुप करी जां ते टाइम पास होई जा। दौनें सोचो। फिर लड़ाई नहीं रही, कोई नहीं सुनदा। जिस दिन माड़ा मुट्टा मान बटाओ होऐ, एह् मत सोचना कि अज्ज नहीं मोए दे पैरें पौना, इन्नै भी निक्खरे दा ऐ, उसनै की समझाना मनै मन। भाई, मी अपने कर्म कोला नहीं मुड़ना, भावें इन्नै निक्खरे दा, उस दिन गुस्से च आइयै दौड़ियै जाइयै पेई जाना, उसी भी समझ लग्गग कि मेरे घर आह्ली गी सत्संग दा ज्ञान होऐ, सुने दा सत्संग। एह् मेरी इक्कै गल्ल चेता रक्खेओ, ज्यादा में नेईं सनांदा कि ज्यादा वचन नहीं होंदा। इन्ना हारा भी तुस चलगे ते समझी लैओ मेरा सत्संग सार्थक होई गेआ, मिगी दक्षिणा मिली। और धर्म प्रेमी बंधु, अस अपने नाते गी नभांदे नभांदे परमात्मा दी भक्ति करचै। रिश्ते नाते भी नभाचै। भक्ति कि'यां करचै? जि'यां पानियै च कमल फुल्ल रौंह्दा, इ'यां घरै च रौह्चै। पानियै च कमल फुल्ल चिक्कड़ै बिच रौंह्दा ऐ, लेकिन अपने आप गी दाग नहीं लग्गन दिंदा। पानियै कोला उप्पर रौंह्दा। घरै बिच रौह्ना, घरै कोला उप्पर रौह्ना। परमात्मा कन्नै गूढ़ा रिश्ता बनाना। एह् फर्जी नाते न जेह्ड़े टुट्टी जाने आह्ले न। केई जन्म होई गेआ टुटदे, पिछले जन्म बिच भी ऐसा है। और सज्जनो, एह् साथ भी है नहीं जे कुसै दा दिंदे, धर्म दा पालन करना, साथ देऐ कोई नेईं देऐ। बाकी जेह्ड़ा धर्म परमात्मा ने सौंपे दा ऐ, घरा दा पालन पोषण करना, बच्चें गी पालना, उ'नेंगी सारियां स्हूलतां देनियां, एह् बंदे दा धर्म ऐ। धर्म प्रेमी बंधुओ, और इस धर्म दा पालन करदे करदे परमात्मा दी भक्ति करनी। असल विच कोई कुसै कन्नै प्रेम नहीं जे करदा, सब अपने लेई प्रेम करदे, कुसै लेई कोई प्रेम नहीं करदा। अज्ज कोई 10, 20, 5 साल खट्टा पेई, कोई नहीं बात पुछदा, पुत्तर भी नहीं पुछदे, पति भी नहीं पुछदा, कोई नहीं पुछदा। उसलै बंदे चेता औंदा भी जिंदे कन्नै बनाना हा रिश्ता बनाया नहीं, जिंदे कन्नै बनाया अज्ज मेरी बात नहीं पुछदा। उस वेले भी परमात्मा जेह्ड़ा ओह्दा साथ दिंदा, ओह्दे कोला दूर नहीं जंदा, पक्का रिश्ता ऐ। ओह् कदें बिस्तरे दे उप्पर पेद भी उसी याद करदा ते परमात्मा समझदा, एह् मेरा ऐ, मेरी आत्मा ऐ, मेरी अंश ऐ। धर्म प्रेमी बंधुओ, इस वास्ते मैं इक दृष्टांत दिन्ना। भगवान कृष्ण अर्जुन गी ज्ञान देआ दे। अर्जुन दा पुत्तर मरी गेआ वीर भमनु मैदाने युद्ध दे विच, जंग दे विच, महाभारत च। अर्जुन रोआ करदा ते भगवान कृष्ण समझा करदे। सुभद्रा भगवान कृष्ण दी भैन ही, ओह्दा पुत्तर हा, अर्जुन दी घरआह्ली ही। अर्जुन गी भगवान कृष्ण समझा करदे कि सारे नाते फर्जी ने, झूठे ने, इक दूए गी छोड़ियै चली जा करदे। की रोआ करना? कोई नहीं कुसै पिच्छे मरदा। अर्जुन मनदा नहीं। अर्जुन आखन लगा, "भगवान, मिगी अपनी लीला करियै दस्सो, कोई दृष्टांत दस्सो।" आखन लगा, "चल, स्नान करी औने।" स्नान करन गे नदी च। भगवान कृष्ण आखेआ, "अर्जुन, दो जने कट्ठे चलुब्बी मारने नदी च, मते चिर पानिया च कु'न रौंह्दा, कु'दा साह् लम्मा? जेह्दा साह् लम्मा, ओह् मगरा मुंडी बाहर कड्ढे। और जिन्न पैह्ला कड्ढी दी होऐ, जेह्दा साह् घट्ट होऐ, जेह्ड़ा मगरा कड्ढै, उसी इक चंड मारना।" अर्जुन आखन लगा, "चंगा।" दौनें कट्ठी चलुब्बी मारी। अर्जुन ने भी मूंह बाहर कड्ढदा, "भाई, पैह्ला मी नहीं निकलना, मी चंड थोड़े खाने।" ओह् भगवान कृष्ण गी गाना गे, भगवान जिसलै साह् मता डकोया, फिर पानी च मूंह ते बाहर कड्ढना, साह् थोड़े पानी च लैना होंदा। अर्जुन ने मूंह बाहर कड्ढेआ, जिस वेले दिक्खेआ ते उत्थै ना ओह् नदी, ना भगवान कृष्ण, ना ओह्दे वस्त्र ते ना गै ओकड़ा देश, सब कुछ बदली। नंग मनुंगा, मूंह बाहर कड्ढेआ, कपड़े भी, ओकड़ा देश भी है नहीं। भगवान ने अपनी लीला दस्सी। आखा लगे, "आह लीला दिक्खी लै, कोई कुसै दा नहीं होंदा।" भगवान कृष्ण उसी करियै दस्सा दे भी, "एह् दिक्खी लै, एह् तेरा अगला जन्म होई।" चलुब्बी मारी। जिसलै बाहर निकलेआ, परेशान होई गेआ, चेता भुल्ली गेआ, यादाश्त भुल्ली गेई, अस किन्ने भ्राऽ हे, मेरे घरै आह्ली कु'न ही, अस पांडव हे, कक्ख नहीं अर्जुन गी चेता। इ'यां आस्सै पास्सै दिक्खा दा, नदी चा बाहर निकलेआ ते केह् दिखदा ऐ? क्या लोक ढोल बज्जा दे, अग्गै अग्गै हाथी चला दा, हाथियै पिच्छै बाजे बज्जा दे, बड़ी दुनिया आवा दी। हाथियै ने अपनी सुंडा पर इक हार चुक्केआ। बस जि'यां हाथी कोल पुज्जा, उन्नै अर्जुन दे गलै च हार पाई ओड़ेआ हत्थियै। लोकें जय जयकार कीती, पुच्छेआ, "केह् नांऽ तेरा?" आखदा, "मेरा नांऽ अर्जुन ऐ।" आखन लगे, "होर बी कोई ऐ तेरा?" उन्नै आखेआ, "मेरा कोई निं ऐ।" चेता गै निं, भुलाई ओड़े दा भगवान कृष्ण, में कल्ला गै। उ'नें आखेआ, "साढ़े देश दा राजा मरी गेदा ऐ, अस हाथियै दी पूजा करियै, गणपत बनाइयै, एह्दी सुंडा पर हार दिन्ने आं, जेह्दे गलै च पा, उसी अस राजा मन्नी लैन्ने आं, तूं साढ़ा बादशाह बनी जा।" अर्जुन बड़ा खुश होया, "मी ते राजा बनी गेआ।" उ'नें पालकी नुआई, पालकी च पाया, मैह्लें लेई गे। मैह्लें च जाइयै नुहालेआ धुआलेआ, राज अभिषेक कीता, सिरै पर मुकुट लग्गी गेआ, राजा बनी गेआ। उ'नें पुच्छेआ, "तूं फिर ब्याह करना?" आखना, "ब्याह ते करना।" उ'नें ओह्दा ब्याह कीता। ब्याह कीते दे 3 साल लंघी गे ते ओह्दे घर दो पुत्तर होए। दो पुत्तर होए ते घरै आह्ली मरी गेई। एह् भगवान कृष्ण लीला दस्सा दे, एह् गल्ल सच्च बना करदी ऐ जेह्ड़ी अर्जुन कन्नै होआ दी। जिसलै घरै आह्ली मरी गेई ते जेह्ड़ा तरखान आया पेड़ बनान, ओह् दो पेड़ां बना। अर्जुन ने पुच्छेआ, "ओह् दूई पेड़ कोह्दी ऐ?" आखन लगा, "साढ़े देश दा असूल ऐ कि जे जनानी मरी जा ते बंदे दे कन्नै सती होना, ते जे बंदा मरी जा ते जनानी दे कन्नै सड़ी जाना जींदे।" अर्जुन आखन लगा, "हून प्राण देने आए।" आखन लगा, "में सुने दा भी स्त्रियां पति कन्नै सती होंदियां, बंदा नहीं सड़दा।" ओह् आखन लगे, "ओह् नहीं सड़दा होना, साढ़े देश दा असूल ऐ। जे अस हाथियै गी हार देइयै राजा बनाई ओड़ने, जेह्दे गला च हार पा, अस ते कन्नै फूकी ओड़ने आं।" अर्जुन बोलेआ, "जे कोई नहीं सड़ने चाह दे घरै आह्ली कन्नै, तो आखन लगा, बदो बदी सुट्टी ओड़ने चाले।" आखदा, "हून प्राण देने।" गल्ल करां में कोई गुस्सा। एह् भगवान कृष्ण अर्जुन गी सना करदे, दस्सा करदे। जिस वेले मनै च सोचेआ जे इ'नें मिगी पेड़ा पर पाइयै लेता ते नट्ठन नहीं होना, जे दाऽ लग्गा इं'दे कोला नट्ठी जाओ। अर्जुन आखन लगा, "मी पेड़ा पर नहीं चढ़ियै जाना, मी पैदल जन्ना, कन्नै कन्नै टुरियै जन्ना। जिसलै रानी गी अग्ग लागे ना ते मी छाल मारियै बिच पेई जां।" उ'नें आखेआ, "तेरा बड़ा प्रेम ऐ रानी कन्नै?" आखन लगा, "हां।" ते मनै बिच एह् भी दाऽ लग्गा ते नस्सी जां। पुलिस कन्नै ही, लोक कन्नै हे, दुनिया बेशुमार ही। राजा दी रानी मरी दी, किन्नी दुनिया। नहीं दाऽ लग्गा ते आखन लगा, "मेरा मन करा दा भाई शनान करियै फिर सड़ना।" तू आख ले, "तू नुहाली धुआली जंदा, जियां रानी गी साबना ने नुहालेआ, तुगी भी नुहालेआ, असें पता तू सड़ना।" आखन लगा, "नहीं, मैं खु'ल्ले पानियै च न्हौना, नदी बिच न्हौना।" मनै बिच केह्, नदी च पानियै च डुब्बियै मरी जाना चंगा, अग्गी च सड़ियै मरना सेक लगना। ओह् आखदे, "चल न्हाई ले, कोल दरेआ बगदा नदी।" गेआ ते अर्जुन डूंह्गे डूंह्गे पानियै च जा। ते सिपाही बाजां मारा दे, "राजा, अग्गें नहीं जाया, पानी बड़ा रोड़ू ऐ, बड़ा डूंह्गा ऐ।" ओह् जा रहा, डूंह्गे पानियै च जाइयै चलुब्बी मारनी, चलुब्बी मारियै दूआ पार लंघी जाना ते नस्सी जाना, एह् बी फड़ी। डूंह्गे पानियै च जाइयै चलुब्बी मारी ते परले दा आ के जंदा पानियै दे बिच्चे बिच्चे। जिसलै साह् बड़ा डकोया ते फिर मूंह बाहर कड्ढेआ, वे किन्ना कुछ छिंडा पेआ ऐ। जिसलै मूंह बाहर कड्ढेआ, ना उत्थै लोक ते उत्थै कोई निं ऐ। कल मकुल्ला दिक्खेआ, इन्ने चिरे भगवान कृष्ण ने मूंह बाहर कड्ढेआ। भगवान कृष्ण ने चंड मारी, आखा दा, "अर्जुन, तेरा साह् गै कक्ख नहीं।" अर्जुन परेशान होए दा, आखा दा, "दो पुत्तर हे, रानी मरी गेई, जलान जा रहे हे, मी बदो बदी पानियै च डुब्बियै मरना स्वीकार कीता, ओह् ते कोई लब्भा दा नहीं।" भगवान कृष्ण बोलेआ, "जियां चडुब्बी मारे दे ना, तेरे घर दो पुत्तर होए, तू 3 साल राज करी आया। एह् सपना ऐ, एह् बी सपना ऐ जेह्ड़ा साढ़ा संसार ऐ ना, जेह्ड़े अस इसलै परिवार, एह् सपना ऐ, टुट्टी जा थोड़ा जेहा लम्मा, जिन्नी आ जी।" वापस आए, अर्जुन बड़ा दुखी। भगवान कृष्ण द्रौपदी आखदा ऐ, आखदा, "द्रौपदी, कोई नहीं हूँ कुसै दा सक्का। ओह् आखने, "केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "इसी अर्जन गी पुच्छी।" घर आह्ली मरी गेई ते फिर सड़ने कोला डरदा पानिया च डुब्बियै मरा करदा। उसी सारा सपना याद। धर्म प्रेमी बंधुओ, कोई कुसै पिच्छा नेईं मरदा, इक्कै नाता परमात्मा दा ऐ। रक्खने सारे धर्म दा पालन करना, जे स्त्री ऐ ते स्त्री धर्म दा पालन करना, जे बंदा ऐ ते उन्न भी पत्नी व्रत करना। बंदे दा केह्ड़ा पत्नी व्रत? जनानियां सारियां व्रत रखदियां। चन्न चढ़ै पानी पीना, सुच्चा मूंह रौह्ना सारा, मरी जंदियां भाएं बमार बी होन, तां बी अपना व्रत नेईं छोड़दियां। बंदे ने बी कदें व्रत रक्खेआ घर आह्ली दे नाम दा? भगवान राम ने जिसलै माता सीता गी ब्याहियै आंदा, उन्नै आखेआ, "सीता, मेरे कोला किश मंग।" उन्नै आखेआ, "भगवान विष्णु दा अवतार मिगी तुस मिली गे, मी होर केह् मंगना ऐ?" उन्नै आखेआ, "जा, तू नेईं मंगदी, मी तां बी दिन्ना।" केह् दिन्ना? भगवान राम ने आखेआ, "सीता, जा, मैं तुगी वचन दित्ता। मेरे पिता ने त्रै ब्याह कीते दे, माता कैकेयी, माता सुमित्रा, माता कौशल्या। मेरे बाबे पड़दादे 10-10 ब्याह कीते दे, राजे महाराजे करदे हे। जा, मैं तुगी वचन दिन्ना, मैं अपने जीवन विच कोई स्त्री नहीं आनंग, दूई स्त्री कोई नहीं आनंग, मैं ब्याह नहीं करूंगा सिवाए तेरे। ये मेरा पत्नी व्रत है।" अपनी स्त्री दे सिवा बाकी आह्ली माता समान दिक्खना, बड्डी गी माता समान दिक्खना, बराबर दी गी भैन समान समझना, छोटी गी पुत्री समान समझना, एह् बंदे दा बी धर्म ऐ। अगर बंदा चांह्दा मेरे घर आह्ली सीता आंगर होऐ, ते उसी बी राम बनने दी लोड़ ऐ। रावण बनियै उब्बरी शामी आवै, ते फिर सीता कन्नै रावण दा मेल ऐ। दोए जी इक सुभाऽ दे होन, इक्कै जे होन, फिर घर गृहस्थी चलदी ऐ। दोए प्रेम करै और परमात्मा दी भक्ति भी करन। दोए ओकड़ा भी अपना रस्ता नापन, थोड़े थोड़े अग्गें जान। इक जन्म नहीं, दो जन्म नहीं, दिन ते इक दिन अपने असली मालक गी पाई लैंगन। जिस दिन आत्मा स्वरूपी स्त्री परमात्मा स्वरूपी पति कन्नै मिली गेई, सदा लेई सुहागन होई गेई, फिर ना मरना ते ना जाना। आत्मा स्त्री, परमात्मा पति ऐ। आत्मा स्वरूपी स्त्री परमात्मा स्वरूपी पति कन्नै मिली गेई, सदा लेई सुहागन होई गेई, फिर ओह् जन्म मरण कोला रहित होई। असली मालक ऐ जेह्ड़ा साढ़ा परमात्मा ऐ, ओह् सतलोक दा वासी। सारी आत्मा इस देश दी नहीं, काल दा देश ऐ। काल दा देश की आखने आं इसी? इत्थै औना ते मरी जाना, जिन्नी उम्र ऐ। जेह्ड़े कर्म करने आ, ओह् परमात्मा लिखदा रौंह्दा ऐ। ओह् भोगने लेई मुड़ी अगला जन्म होई जंदा ऐ। कोई आखदा, "कु'न्नै दिक्खेआ अगला जन्म?" माता दे मंदर माता दी मुरकी लाई लैंदे ते चोर, माता हत्थ फड़दी ऐ, कुसै रोकदी ऐ भी तू चोरी करा, मेरी मुरकी ला दे? नेईं ना फड़दी। ओह् आखदी, "तुगी परमात्मा ने, विधाता ने उम्र दित्ती, तू भोगी लै, तुगी खु'ल्ल दित्ती, भावें मिगी गाली देई लै, भावें मेरी पूजा करी लै, में नहीं रोकना।" उ'आं कलम मेरा हत्थ ऐ, कलम दवात मेरा हत्थ ऐ। में लिखी लैना ऐ कि जिनें जीभा कन्नै तू मिगी गाली कड्ढियां न, अगले जन्म विच जल्ला पैदा होगा। मां दे गर्भ विचा बच्चा जल्ला गूंगा पैदा होंदा ऐ। उन्नै ना कुसै गी गाली कड्ढियां, ना पाप कीता, ना पुन्न कीता। जन्म लैंदे गै दुनिया दे विच हवा लग्गी ते जल्ला पैदा होया। पिछले जन्म विच उन्नै परमात्मा गी गाली दित्ती दियां न, परमात्मा ने इस जन्म विच उसी जीभा गै नहीं दित्ती, जा तू जीभा गै नहीं दित्ती। हत्थ ते नेईं फड़दा भगवान, भामें अज्ज भी कोई गालां देऐ, पर ओह्दे कर्म ते लिखदा ना, भोगने लेई औना मुड़ियै संसार विच। साढ़े कर्म असेंगी सुख दिंदे न, साढ़े कर्म असेंगी दुख दिंदे न। जे पति भी दुख दिंदा ऐ ते पति नहीं दुख दिंदा, साढ़े कर्म दुख दिंदे। जे कर्म चंगे होंदे ते कबत्ता पति मिलदा गै की? की मेला होंदा ओह्दे च? अच्छा पति मिलदा? की मिलदा मां बारी च आप? जे कर्म चंगे होंदे, कर्म असेंगी सुख दिंदे, कर्म असेंगी दुख दिंदे। कर्में दे अनुसार साढ़ा जन्म होंदा। इक कुत्ता ढेरै पर जन्म लैंदा ऐ कर्में दी खातर। जिस दर जंदा ऐ, लाठी पौंदी ऐ। इक कुत्ता कारें च झूटा, सोफे पर सवार, डाक्टर भी रुट्टी टैस्ट करियै पा दे न। दना दा कुत्ता खंघदा ऐ ते डाक्टरै गी फोन करदे, डाक्टर घर आई जंदा। ओह् भी ते कुत्ता जिसी रुट्टी नसीब नहीं होआ दी, ते घर घर फिरा दा, राती रौह्ने दी थाह्र नहीं ऐ, स्याल भी मरा करदा सीता च। उन्नै बी कर्म चंगे कीते दे न, इंसान दा जामा नेईं मन्नेआ, कुत्ता बनेआ, पर कुत्ता अच्छी नस्ल बिच पैदा होया। बड्डे लोकें खरीदी लेआ, दो-दो नौकर कुत्ते उप्पर न, साबरै कन्नै नुहालदा। इत्थै बंदा मरी जंदा, गरीब घर, पैसे नेईं होंदे अस्पताल मां गी लेने जोगे, लेकिन कुत्ते लेई डाक्टर घर आई जंदा। बड्डे लोकें खरीदे दा। सोफे पर सवा दा, गड्डियें च झूटा दा, ओह् कुत्ता। इ'यां गै बंदा ऐ, कोई पैसे गी तरसा दा कुसै गी, इन्ना पैसा बेशुमार, पता गै नेईं किन्ना पैसा। इस वास्तै साढ़े कर्में दे बिच असेंगी कर्म गै सुख दिंदे, कर्म गै दुख दिंदे। जे पुत्तर दुख दित्ता ते पुत्तर नेईं दुख देआ दा, साढ़े कर्म दुख देआ दे। जे साढ़े कर्म चंगे होंदे ते कुमत्ता पुत्तर पैदा गै की होंदा? चंगा पुत्तर घर पैदा होंदा, मां प्यो दी आज्ञा दा पालन करने आह्ला, सेवा करने आह्ला, ओह् पुत्तर पैदा घर होंदा। जे पुत्तर माड़ा घर पैदा होया ना, ऐब करा दा, सता करदा, दखा करदा ऐ, गाली दिया करदा ऐ, मनमानी करा दा, साढ़े कर्में दा फल ऐ, असें माड़े कर्म कीते दे तां असें एह् पुत्तर मिले। नेईं ते सेवा करने आह्ला पुत्तर मिलदा। असेंगी कर्म गै सुख दिंदे न और कर्म गै दुख दिंदे न। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बाली कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधुओ, मैं इ'नें लफ्जें कन्नै बाणी विश्राम दे प्रार्थना करना।